परमपिता शिव परमात्मा के लाडले मीठे, कलप कलप मिलने वाले, बाबा के विश्व परिवर्तन में साथी बनने वाले, सहयोगी बनने वाले, और इसका फल नई दुनिया स्वर्ग में राजपद, रॉयल फैमिली में आने वाले, सबसे भाग्यशाली, जो अपना घर परिवार छोड़ के आए हैं, अपनी तरफ से जरूरी कामों में समय निकाल के, मैं तो जरूरी नहीं समझता, मैं तो भगवान के काम से जरूरी कुछ नहीं समझता, पहला ये, बाद में और सब। लेकिन ये तो ज्ञान होने के बाद पता चलेगा कौन सा काम जरूरी है, कौन सा कम जरूरी है। तो फिर भी आप समय निकाल के आए हो, भगवान की बातें सुनने के लिए आए हो, समझने के लिए आए हो। इतनी सी बात पे राजी होके भगवान क्या टाइटल देता हमें, तुम मेरे घर के श्रृंगार हो। देखो, किसी ने ऐसा कहा? तुम मेरे ताज की मणियां हो। तो इतनी सी बात पे भोला भगवान राजी होके अपने आप को बच्चों के आगे समर्पण करता है कि मेरा वो तेरा। और भगवान के पास क्या नहीं है? सारी दुनिया मंगता है, मांगती है, मानती है कि कोई न कोई भगवान है, मांगती भी है अक वो सब किमे दे सके, लेकिन कसर कित है, जानते नहीं। जानते क्यों नहीं? कि उसकी महिमा तो सुनी है भक्ति में, भगवान न्यू कर दे, न्यू कर दे, ध्रुव का कर दिया, प्रहलाद का कर दिया, फलाने का कर दिया, देख ये तो खूब जिक्र है, पुराणों में भी है, वेदों में भी कथाएं हैं, हर जगह। लेकिन किसे जिंदा आदमी ने न्यू कोनी कहा, मेरा कर दिया। आपने सुना किसे ने जिंदा आदमी न्यू कही हो कि मेरा कर दिया, मेरे ठाठ कर दिए, मेरी मौज कर दी? तो या इब तो सुन ली होगी। इसलिए कहूँ हूँ कि कोई न्यू ना कह दे ना, किसे का कोनी हुई ठाठ। इंद्र शर्मा की ठाठ हो गए। सारे ढाल हो गए। हेल्दी, वेल्दी, हैप्पी, होली, ये चारों चीज भर दी। हेल्दी, आप देखो, मैं 80 साल का हो गया, उम्र बढ़ती जाए लेकिन मेरी हेल्थ बिगड़ती नहीं। ऑपरेशन बेशक हो जाओ, कोई अंग खराब हो गया तो काट के बदल दो, लेकिन मेरी हेल्थ ठीक है। आवाज न्यू की न्यू, चाल मेरी न्यू की न्यू के। मेरे नहीं जुकाम भी होया। आप देखो ये हो, आए संडे, आए वीरवार, देख रहे हो ना, आवाज टनाटन है। भगवान ने आवाज चाहिए मेरी। ब्रह्मा का जुकर मुख चाहिए था बोलण समझाण खातिर, अपने भी पूरे ठाठ। मैं तो सोचूं हूँ ब्रह्मा ते फालतू ठाठ मेरे। ब्रह्मा ने तो दूसरी मम्मा टोह के निमित्त बनानी पड़ी, मेरी तो जामी भी निमित्त बन गई। अर किसे ते घाट है? मम्मा वाले सारे गुण हैं। ब्रह्मा का बेटा, भाज के नै दूसरी शादी करी, अर पाछै वा दूसरी शादी करी, वा बहू भी मर गई, वो भी मर गया। आप जीवन कहानी पढ़ा करो, जो हम तै पहले हुए हैं, भाई किस गैल के के बनी, किसने के पाया, है ना, हिस्ट्री। इसलिए बाबा के कहे, मैं के बताऊं हूं, एक तो मैं अपने बारे में बताऊं, क्योंकि मेरे बारे में कोई नहीं जानता, एक भी नहीं जानता। जितना जाने है, गलत जाने है, और गलत प्रचार करे हैं मेरे बारे में। आपने सुना होगा, ये कितने कांवड़ आले के कहें, ले उनकी लड़ाई माचे कि मेरी भांग कम क्यों रगड़ी। एक तरफ नै बाप कहवैं, एक बिला उनकी लड़ाई माची जा भांग के ऊपर, नशे के ऊपर, नशा करे। कितनी गलत बात प्रचार करे हैं। कलयुग में भी कोई अपने माँ बाप की इतनी भूंडी तो ना खंदा, रुक्के मार मार करे हैं कोई, धप्पड़ धप्पड़ जाऊं और या बुराई कर द्या। फिर भी कितनी सब ने करी, किसे ने जान के करी, से अनजान करी, लेकिन सबका कल्याण खातिर आया। रहम, रहम का सागर है, ज्ञान का भी सागर है, प्यार का भी सागर है, शांति का भी सागर है। और इन सब चीजां की हमने जरूरत है, क्योंकि म्हारे पास कदे थी, खत्म होगी। इब से किसे में शांति है, खुशी है, प्यार है? बस प्यार खातिर भी यो मांगे, झूठा ही सही, पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले, झूठा ही सही। ताड़े सारी नकली नकली चीजां की भी बाट देखी जा, असली तो है ही कित। और वो सारी नकल ने मिटा के असल ल्याण खातर सतयुग, यानी सच्चा, असल, असल दुनिया बनाण खातर आया है। और म्हारे पा के है देण नै उस खातर, है किमे बदला में? स्कूल खोल दिया उसने, एक पढ़ाऊंगा सारे थम मूर्ख हो रहे, मूर्ख खल कामी हो, इसलिए पढ़ाऊंगा तो थम समझदार बनोगे। स्कूल खोल्या, कोई फीस लागे है? नहीं। अच्छा बढ़िया स्कूल देखा हाँ, लोग किते कोटा किते उड़े अपने बालकां ने करावे हैं, अर एक तरफ लूट खसोट करके पीसे जमा करें और उड़े पूजावें। इसे इसे स्कूल हैं, चोटी पाड़ स्कूल हैं। और उससे बने के हैं? फेल हो गए तो कुछ नहीं। अगले इतने दिन टाइम लाया है किमे तो मिले। अर जे होशियार हो गया, अच्छे नंबर आ गए, अफसर बन जाएगा। अकल कोनी, अकल कोनी, अफसर बनते हैं, माँ बाप ने एक और न कर दे हैं, अब बस ब्याह भी फिर उसे घर में करेंगे, देश में करें, विदेश में करें, माँ बाप फिर भूंडे लागे। अके तो हमारी पोजीशन खराब करेंगे, दिखने ही नहीं चाहिए। आप भी डगर भी जानो, धोरै न्यू कहेंगे, यो तो चपड़ासी है हमारा। उसका इंट्रोडक्शन भी देण में शर्म आवे। अगले बेरा पड़ जा, कदे न्यू कह दे, यो है तेरा बाप, ये तो बहुत भूंडा। इसने तो न्यू भी ना करना आंदा, न्यू भी ना करना। तो ये हाल, इसे बनेंगे होशियार, अफसर बन जाएंगे। और उन गैल के बनेगी जिसे वह तिरस्कार करेंगे, अपमान करेंगे अपने पेरेंट्स का, वह इसी जगह पे मैरिज कर लेंगे, उनका न्यू भी ना बेरा ये कित के कौन है। आप पे बस म्हारी लाइफ है, म्हारी लाइफ के हम मालिक हैं, किमे करां। और उन मत फिर अणबण होंदी वार नहीं लागे, फल तो मिलेगा ना। उन म्ह तै एक जना दूसरे ने मार देगा, दूसरा कैद में, जेल में पड़्या रहे। You system. बस यू है। कौन करावे, बीच में कौन आवे? किसे की पूछ तो करिए ना, कौन आने लग गया? तो एक तरफ इस तरह के स्कूल खुल रहे हैं, उनके रिजल्ट ये हैं। एक भी रिजल्ट ऐसा दिखा दो, कोई घणा अफसर बन गया हो, उसके पेरेंट्स राजी हों, उनके घर के राजी हों, रिश्तेदार राजी हों, उसकी घरआली राजी हो, बस पहला 5-7 साल लिकड़ जाया करदे, इब तो साल भर घटदी घटदी म्याद ही घटदी जावे। किसे का भी घर ठीक बस्या हो तो। अर एक तरफ भगवान के कहे, मैं